नमस्कार प्रणाम, हमारा नाम है दिलीप सिंह और आज के वीडियो में हम बतावे ला बानी कि 1 मिलियन में कितना होला। जैसे कि आप यूट्यूब पे देखत होके कि कौनो भोजपुरी फिल्म चाहे भोजपुरी गाना रिलीज होला तो में लिखा रहेला कि एक दिन में 1 मिलियन व्यूज़, चाहे टोटल जन व्यूज़ होला लिखा रहेला कि 10 मिलियन 100 मिलियन इतना 5 मिलियन व्यूज़ आइल बाटे। लेकिन हो सकेला शायद आपके पता ना होके। अगर जरा पता बा ओकरा ठीक बा, अगर जरा ना पता होके कि 1 मिलियन मतलब कितना होला, तो आज के ई भोजपुरी वीडियो में और टेक्निकल वीडियो में आपन भाषा भोजपुरी में हम आपके बताएं कि 1 मिलियन में कितना होला। वो हम ये वीडियो बनावत नहीं, गुजरात से वीडियो बनावत नहीं। और आज की वीडियो के देखने के बाद आपके पूरा बहुत ही आसानी से क्लियर हो जाए वो आपन भाषा भोजपुरी में कि 1 मिलियन में कितना होला। जैसे कि आपको पता बा सैकड़ा होला, हज़ार होला, लाख होला, करोड़ होला, अरब होला, वैसे ही एगो मिलियन होला। मिलियन एगो अपन इंडिया का भाषा ना है, विदेशी भाषा है। 1 मिलियन में जैसे लाख आपको पता बा, हज़ार पता बा, करोड़ पता बा, सब पता बा। लेकिन 1 मिलियन में अगर हमने के काउंट करल जाए तो अपन भारत के हिसाब से 1 मिलियन में होला 10 लाख। 1 मिलियन अगर आप कहीं भी देखा नहीं, चाहे पढ़ता नहीं, चाहे सुनता नहीं, अगर कहीं लिखल बा कि वो जग मान के चले लिखल बा कि 1 मिलियन, 1 मिलियन मतलब आप समझ ली वो 10 लाख। अगर कहीं लिखल बा 10 मिलियन तो आप समझ ली कि वो 1 करोड़ भाई। तो ये तरह से 1 मिलियन का मतलब होला 10 लाख। अगर ये जानकारी आपको पहले से पता रहा तो कमेंट करके बताइए कि जानकारी आपको पहले से पता रहा। अगर ये जानकारी आपके ना पता रहा तब कमेंट करके बताइए, जैसे हमारा पता चले कि कितना लोगों को पता रहा और कितना लोगों को पता ना रहा, जिससे कि आगे वाला वीडियोज़ भी हम ओकरा हिसाब से बनाएं।